जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? अइसना नहीं बोले रहे। सबसे पहली मैं अपन व्लॉग वीडियो में बोल रही हूँ, जय जोहार संगवारी हो, मैं संतोषी, आप मन के हमर परिवार चैनल में बहुत बहुत स्वागत करत हूँ। तो कैसे हा आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो संगवारी हो, अभी मैं ना अपन व्लॉग चैनल मन ला देखत रहूँ, तो सबसे पहली मैं हा जब वीडियो बनाए चालू करे हूँ, तो मोला लगे कि मैं कैसे बात करूँ, कैसे बात करूँ कैमरा के सामने आए में। मोला मैं ना कम से कम जय जोहार कै बार मैं बोल पाए हूँ, कई बार में, बहुत समय के मैं ओहू अकेला में आके बोलत रहे ना, ये ऊपर वाले कमरा में। तब कई बार में जाके, कम से कम 2-3 घंटा में जाके मोर देतका बड़े शुरू के जेन आप मन के स्वागत करथो ना, वो वाले वीडियो ह, वो वाले क्लिप ह बन पाए रहिस हे। तो शुरू में कैमरा के सामने में बोलना इतना हिचकिचाहट होत रहिस हे कि मैं का बोलूँ, कैसे बोलूँ। फिर भी ले दे के ओतका कन बने रहिस हे, तेनो म अटक अटक के बोले हूँ। तो कोई बात नहीं, शुरुआत करे म ही बात बनथे, है ना संगवारी हो। त जेन मोर पिछला वीडियो में हो, हमर एक संगवारी कमेंट आ रहिस हे कि दीदी, त बीच में स्वागत काबर करथच, शुरू में करे कर, अइसे कहिके। तो हाँ, सही बात है, शुरू में ही करना चाहिए, अच्छा लगथे। लेकिन का करबे, सिचुएशन के हिसाब में ना हर जगह कई बार बोलत नहीं बने, ओखर सेती संगवारी हो। तो अभी ना शाम के समय है, 5:30 हो चुके हे और मैं हा ऊपर के कमरा में आके बैठे हूँ। वैसे तो मैं कुछ काम करे ला आए हूँ, लेकिन मैं सोचे हूँ वीडियो की शुरुआत कर लेता हूँ, है ना संगवारी हो? तो चलो फिर, अभी मैं बाहर निकल गई हूँ। बाहर में मस्त एकदम सुहाना हवा चलत हे, अउ सब लइका मन ही मेर खेलत हे। ओ दे, चिंटू रोवत हे, का हो गया था? सब लइका मन एती तेती भागत हे, खेलत हे। तो मैं अपन काम कर लेता हूँ। तो सबसे पहले मैं यहाँ ताला लगा देता हूँ। ऊपर में तो अब कुछ काम नहीं है, कोई सोए भी नहीं है अब ऊपर में, तो ताला ही लगा देथन। ओकर बाद फिर मैं झाड़ू लगात हूँ बाहर ला। बाहर ला वैसे अभी तो कोई झाड़ू लगाए के कोई मतलब भी नहीं है, लेकिन कचरा ए मेर कुढ़ा है पहली के, कौन दिन के मैं बतात हूँ, महाशिवरात्रि के दिन के। ऊपर ला जब हमन साफ सफाई करे रहेन ना, तो बाद में उठाबो कहिके, बाद में उठाबो कहिके नहीं, कचरा उठाए के नहीं लेके गे रहेन ऊपर में, ओखर सेती ना एक तीर में कुढ़ो दे रहेन। ओखर बाद फिर जब शाम को चढ़ेन ना, मतलब दूसरा दिन शाम को, त कचरा उठाए के लेके गे रहेन, लेकिन अब नीचे उतरे के समय उठाबो अइसे कहिके उतर गेन। त मतलब बाद में कहिके हमन टाल देथन ना, त कई ठो चीज ला भुला जथन, अउ ओखर मुहूर्ते नहीं निकले। तो मैं कहिथों, आज मुहूर्त निकाल ही लेना चाहिए। और ऐसे तो ये धुर्रा माटी के काम ला सुबह नहाए से पहली कर लेना चाहिए, लेकिन सुबह के टाइम के मोर कोई ठिकाना नहीं रहे। कभू जल्दी उठ जाथों तो कभू देरी में उठथों, तो ऐसे सुबह अब मतलब ना समझ ले ऊपर ज़्यादा आए के मन नहीं लगे, तो झाड़ू लगा ली हाँ, और धुर्रा उड़ात रहिस ना, तो थोड़ा से ओ मेर ला शांत होने दे हाँ। तब तक एती बर लइका मन खेलत हे, तेला देखत खड़े हाँ थोड़ा से। और देख सकत हो एतका कन कचरा हे, पहली के कुढ़ाए रहिस हे, ऊपर से थोड़ा बहुत अउ कचरा आगे, खुला जगह हे ना, तो ये मेर आतेच रहिथे। काबर कि का, अब धुर्रा तो आनेच रहिथे, खुला जगह हे त तो आबेच करही ना। जब बंद कमरा के अंदर जा सकत हे धुर्रा माटी हे, त तो खुला जगह हे, आबेच करही। तो ये देखो संगवारी हो, मैं उठा ली हूँ कचरा ला, अब जात हों एला मैं हा फेंकहूँ। तो आप मन से फिर थोड़ा देर के बाद मुलाकात होही संगवारी। कोनो लइका खेलत हे, कोनो लइका रोवत हे, कोनो लइका गावत हे, कोनो लइका भागत हे, कोनो लइका दौड़त हे। अउ इतका पान खेलौवा खेलत हे ना कि दौड़त दौड़त कोनो गिर जही, लाग जही, तेकरो पता नहीं रहय। अउ मोर लइका ह एमेर खेले ल छोड़ के तब बैठ के का चीज ला ले लो, ले लो कहिके कहत हवय। तो ए हरे संगवारी हो सगाई के एल्बम, सगाई के एल्बम अउ शादी के एल्बम नहीं बनवाए हन, काबर कि ओखर कैसेट हे, ओतका अच्छा क्वालिटी में नहीं आ रहिस हे, तेखर सेती हमन बनवाए भी नहीं है। अउ ए मेर मैं ह जीतू ल अंगूठी पहिरात हंव। मेहंदी फोकस नहीं करत हे जी। ए दे, अब करिस, बहुत सुंदर मेहंदी लगे हे, मैं खुद से लगाए हूँ। हाँ, त सुरुक सुरुक कर करके पूरा वीडियो ल देखात हूँ संगवारी हो। आप मन ला का करबे, सर्दी पकड़ लिए हे, दवाई नहीं लिए हूँ। देखत हूँ, सोचत हूँ कि ठीक हो जाए बिना दवाई पानी के, लेकिन का पता ठीक होही के नहीं। तो कोई बात नहीं, सर्दी है, सर्दी। तो संगवारी हो, ए एल्बम ला मैं देखत रहे, मोर सगाई के एल्बम है। अगर आप मन ला भी देखना है तो कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो, ठीक है। तो अभी मैं हा जात हूँ ओती बर, खाना खाए। चिंटू ला खाना खाए ल बुलावत हे, मतलब आ खवाबे कहिके मोला बुलावत हे, त महूँ खाहूँ, ओहू ल खवाहूँ। त बाद में मिलबो आप मन से। संगवारी हो, मैं बाल धो लिए हँव, अउ अब का करने वाला हँव, बाल काटने वाला हँव आज मैं। त ना, फोक फोक ला घलक काटहूँ एला, ओखर बाद फिर ए सामने के बाल ला भी काटहूँ। पहिली काटत रहे मैं, मोला अच्छा लगे जइसे। अउ अब बहुत शादी के बाद मतलब काटे ही नहीं हँव, त मैं सोचत हँव कि ए दरी काट लँव। त चला, बने रहा आप मन वीडियो में। थोड़ा सा बस काटूँ। अब नहीं काटूँ। के बड़े बाल हमर कतका दिन में बढ़ही। काटत रहिबे त जल्दी बाढ़थे। अभी बाढ़ही। पार्लर में कटवाहूँ कहत रहे, लगिन तिथि बंधाते छे। आलू गुन्नू पकड़ के ले जाना चिट्टू को। क्यों, आपको क्या करना रहता है बेटा? ए! बचाओ, बचाओ, चिट्टू, मम्मी बाल काट रही है। वो दे बाल को काट दिया मम्मी ने। कैसे मम्मी बाल को क्यों काट दिए? धारे नहीं। ते कान में खोजा जाही। नहीं खोजा है। क्लिप लगा के दिखा बेटा, आईना दिखा दो। खोजा जाही। आईना दिखा ना बाबू, दिखा तो हमको, दिखा तो, देख तो बाल। इसका कलर। दिखा ना। वाला नीचे जोड़ ले। अरे दादा रे, इतना लंबा बाल। दिखा तो, मम्मी को देखने तो दो। अपने देखा थे। मम्मा देखो। So, yes. बचाओ। जाओ मैडम। दो, मामी मारेगा तेरे को। टुनु टुनु कैसे करता है बेटा? टुनु टुनु कैसे करता है? और काटता कैसे? आज के वीडियो बस इहें तक, है ना। वीडियो बहुत लंबा हो जाही, तो आप मन से फिर से मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए, एक हाथ निकलथे सबसे पहले, डेरी हाथ में नहीं जी जरूर। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।